जो भी मोर वीडियो ला देखत हव, ओ सब झन ला मोर नमस्कार। मोर नाम हे पंकज बारले अउ मैं ह खैरागढ़ छुगदन गंडई जिला के एक छोटे से गांव रगरा में रहिथव, अपन नाना नानी के घर में। मैं बचपन से यहीं पे रहे हव, यहीं पे पले बढ़े हव। अउ आज मैं ह जाने वाला हव दुर्ग अपन माँ के पास। आज इहाँ हरे मोर आखिरी दिन। त मैं ह अपन बारे में बताना चाहत हव कि मैं ह अभी केवल 12वीं पास हव अउ मैं ह एक साल कॉलेज ट्राई करे हव, बीएससी करत रहे हव, तेमा मैं ह केमिस्ट्री में फेल हो गया हूँ 3 नंबर के लिए। त मैं कॉलेज करना छोड़ देंव अउ अभी मोला 1.5 साल हो गए हे। ये साल मोर फाइनल ईयर रहितिस कॉलेज छोड़े हुए, है ना, ये साल मोर अभी फाइनल ईयर रहितिस, त मैं छोड़ दे हव। अउ अभी मैं ह अपन नाना नानी के यहाँ पे हव अउ दुर्ग जाने वाला हव आज। अउ मैं ह सोशल मीडिया के जरिए इनकम करना चाहत हव। एकर लिए मैं बहुत बार ट्राई करे हव। मैं ह 12वीं में रहे हव, तभी से प्रयास करत रहे हव ये सब चीज़ के लिए, लेकिन सीखत सीखत बहुत टाइम हो गए। अभी भी मैं ह पूरा तरीका से नहीं सीख पाए हव। मोर कोशिश अभी भी जारी ही है। त मैं ह यहाँ से जात हव ये उम्मीद लेके कि कुछ मैं ह बड़ा करहूँ अपन जिंदगी में, काहे के इहाँ रहत रहत बहुत दिन हो गए, लेकिन मैं कुछ कर नहीं पात हव। इहाँ रहिथव त मैं ह आलसी हो जाथव, बार बार काम ला टालथव अउ कल करहूँ, कल करहूँ कहिके मैं ह काम ला करबे नहीं करव, पूरा दिन निकल जाथे। त मैं ह दुर्ग जात हव ये सोच के कि मैं ह कुछ अच्छा करहूँ वहाँ जाके। यहाँ पे तो वैसे भी कुछ हो नहीं पाथे, बस घर के खेती किसानी करना पड़थे संग में। त मैं ह जात हव अभी दुर्ग फिलहाल, आज इहाँ हरे मोर आखिरी दिन। त आप मन ला मोर ये व्लॉग में अउ मोर चैनल में आप मन ला मोर स्ट्रगल के कहानी देखे ला मिलही कि मैं ह गांव से शहर जाके का का करत हव अउ कइसे अपन जीवन ला बेहतर बनाए के कोशिश करत हव। ये सब चीज़ ला मैं ह रिकॉर्ड करके यूट्यूब में डालहूँ। आप मन ला अगर मोर स्ट्रगल के कहानी देखे में इंटरेस्ट है तो ज़रूर आप मन देखहू अउ मोला सपोर्ट करहू। मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू अउ वीडियो ला लाइक कर दू। त अब मैं ह जात हव नीचे छत से। मैं ह अपन पूरा पैकिंग कर चुके हव। काली जुहर के पूरा सामान मन ला मैं पूरा जोर के रख दिया डरे हव, अपन कपड़ा मन ला अउ अपन सब सामान ला। मोर पास एक ठे कंप्यूटर है, तो कंप्यूटर ला भी मैं जोर डरे हव अउ ओला मैं ह लेगहूँ अभी। त कुछ समय बाद मैं दिखात हव अपन सामान मन ला। त ए हरे मोर सेटअप। ए वाले बॉक्स में जे आप मन देखत हव, एमा हे मोर सीपीयू। ये वाले सफेद वाले बॉक्स में हे टीवी। मोर पास मॉनिटर नहीं है, लेकिन मैं ह वो टीवी ला ही मॉनिटर की तरह यूज़ करथव। अउ एमा एकर अंदर हवे कीबोर्ड अउ माउस। अउ एकर अंदर ये तो पावर सप्लाई के बॉक्स हरे, लेकिन एमा मैं ह एक एक्सटर्नल बोर्ड ला डाल के रखे हव। अउ ए हरे मोर बैग, ए मोर सबो कपड़ा मन ह हवय। मोर पैकिंग ला आघू में करके रख चुके हव, काबर मोर जाए में देरी मत होय, कुछु चीज ला भुलाव मत, ऐसे कहिके सब चीज ला मैं याद से एमा पैक करके रखे हव। अब कुछ समय बाद मैं ह तैयार होके जाहूँ यहाँ से। त ये ह रहिस हे मोर सब्बो सामान, जेला आप मन देखे हव। अब ये सबो सामान ला लेगहूँ मैं ह, अउ सब कंप्यूटर के सेटअप ला फिर से मैं ह दुर्ग में जाके सेट करहूँ अपन हिसाब से। तब फिर मैं वहाँ जाके आप मन ला देखाहूँ कि का का हे एकर अंदर में, कइसे हवे, कइसे दिखथे, वो सब ला। तो फाइनली मैं हो चुके हूँ तैयार। अब कुछ समय बाद हमन यहाँ से जाबो। ये मोर पहला व्लॉग वीडियो हरे, त कुछ गलती हो जाही त माफ़ कर दो मोला, काहे कि मोला परफेक्टली बनाए ल नहीं आथे। जैसे भी है मैं बनात हूँ। त मैं ह रोज रोज अपन व्लॉग वीडियो अपन चैनल में डालहूँ, अउ अपन लाइफस्टाइल ला अउ अपन स्ट्रगल के स्टोरी ला मैं दिखाए के पूरा कोशिश करहूँ। त अब मैं गाड़ी में बैठ के जाने वाला हूँ। त फाइनली मैं पहुँच गया हूँ अपन दुरुग के घर में। जब मैं हा अपन गांव से निकले हूँ, त उस समय के वीडियो मैं नहीं बना पाऊँ, काबर के जल्दी जल्दी रहिस हे अउ सामान ला भी पकड़ना रहिस हे, त मैं वो वीडियो मन ला नहीं बना पाऊँ, वो शूटिंग नहीं कर पाऊँ। त फाइनली मैं पहुँच गया हूँ अपन घर। ये वाले हरे हमर घर के दरवाजा, छोटे वाले है। अउ मोर ममा मन मोला छोड़े बर आए रहिस हे, ओमन छोड़ के चल दे हे। अब मैं खोलने वाला हूँ ये दरवाजा ला, मोर पास हे चाबी, त खोल के अब मैं ह घर के अंदर जाने वाला हूँ। त मैं ह खोलत हूँ हमर घर के दरवाजा ला। मोर माँ ह काम म गे हे, अउ मैं अभी आ हूँ, नइ रिहिस ओ घर में। बहुत टाइट है यार ये, खुल गे। अब मैं जात हूँ घर के अंदर। गिर गे तारा है। ये हरे हमर घर के गली, कोलकी हरे है। यहाँ से थोड़ा आगे जाबो। ये हरे हमर घर के कोठार, खाली एरिया। ये हरे तुलसा पेड़, ठीक है। यहाँ पे कपड़ा उपड़ा सुखोथे मोर माँ ह। अउ ये हरे हमर घर, तारा लगे हे, छोटे से हे दुरुग के घर ह, गाँव अतका बड़ तो नहीं है। त अब मैं ह ये दरवाजा ला खोलहूँ अब। छिरिक छेरा वाले आए हे त 1 मिनट रुक जथन। छिरिक छेरा वाले मन आए रहिस हे, त मैं तभीचे आत हूँ, माँ तो घर में नहीं है, त ओमन ला मैं वापस भेज दे हूँ। अब ये दरवाजा ला खोलत हूँ। कौन सा वाले चाबी है, ते मोला भी नहीं पता है। ए नो हरे। ये वाले हो सकत हे, ये वाले ह खुल गे। आप मन ला दिखात हूँ मैं ह मोर घर के अंदर के ह, कैसे दिखथे अंदर से। तो एंटर करथन अब घर में। त मैं ह खोल दे हूँ अब दरवाजा ला, अब अंदर चलथन। ये हरे मोर घर अंदर से। दरवाजा ला थोड़ा सा लॉक करना पड़ही, एला ढुल जाथे। ये हरे हमर घर के हॉल, घर के हॉल हरे ह। ये वाले जो एरिया हरे, ओम चूल्हा हे, ओम खाना वाना बनाथे, सब बर्तन उर्तन मन माड़े हे। मोर पापा के फोटो हे। अउ ये वाले एरिया हरे, एक ठो रूम, एक ठो रूम हे, वो हॉल हे, बस छोटे से घर हे। अउ ये आगे हो, हाँ, रूम अंदर, ये दे, एक ठो छोटे से पलंग हे एमे, माँ सोथे। मैं आ हूँ तब मोर व्यवस्था करे लगही बाद में। मोर सब सामान मन ला भी रखे हूँ। ओकर बाद ये दे वीडियो बनात हूँ मैं। CPU एमा हेवे, मोर कपड़ा वपड़ा मन ह सब एमा हेवे, ये सफेद वाली बोरी में। अउ टीवी ह ओ पार के सफेद बॉक्स में हे, ओ मेरन। त मैं ह आगे हूँ, त अब सब अरेंजमेंट करहूँ। मोर बैग है ये मेरी कुर्सी में, त एला भी मैं अंदर में कर देथव। बहुत दिन के बाद आत हूँ घर में। जब मोर पापा खत्म हो रहिस हे, तब वही समय आए रहे हूँ। 20 तारीख दूसरा महीना 2020 में मोर पापा खत्म हो रहिस हे, त वो समय आए रहे हूँ। अउ अभी 2026 चलत हे, आज 3 तारीख हरे जनवरी के, त 6 साल होने वाला हे, बस एक महीना अउ तहान। त अतना दिन के बाद आत हव, एकदम अलगे लगत हे घर, सब कुछ बदले बदले टाइप के लगत हे मोला। का ओ समय थोड़ा छोटे रहे हव मैं हा, 9वीं पढ़त रहे हव, अउ अभी इतना बड़े हो गए हव, 20 साल के, 20.5 साल के हो गए हव, 21 होने वाला हे 5 महीना अउ तहान। त पहुँचे के बाद अच्छा लगत मोला यहाँ पे। मोर मामा मन तो चल दिस हे छोड़ के, ओमन ह, उनकर अलग काम रहिस हे, त अब ओमन अपन काम करही, तब मैं हा आराम करहूँ। घर में पहुँच गया हूँ मैं हा। माँ हा मोर शाम को आही, 6, 6:30 बजे, काम करे ल जाथे ओहा। हाँ, मैं का करहूँ, मैं चुपचाप बैठहूँ अउ आराम करहूँ मैं थोड़ा देर, फिर जाहूँ, थोड़ा टहलहूँ इति बर, घूमहूँ फिरहूँ। अउ बस अतने रहिस हे मोर ये व्लॉग में। त आप मन ला कइसे लगिस मोर ये व्लॉग ह, त मोला जरूर बताहू कमेंट करके, अउ पसंद आइस होही त लाइक अउ सब्सक्राइब कर दुहू। अउ मैं हा अपन घर छोड़े के समय के वीडियो नहीं बना पाहूँ, ओकर ले मैं माफ़ी चाहत हूँ, काबर के ओ समय मैं शूट नहीं कर पाहूँ। सामान वामान भी पकड़ना रहिस मोला, अउ घर वाले मन ला पता भी मत चले, ऐसे टाइप के मैं वीडियो बनात हूँ अभी। काहे मैं अभी ये सब के बारे में नहीं बताना चाहत हूँ। जब मैं हा कुछ कर लूहूँ ना लाइफ में, तब बताहूँ, त अभी नहीं बता पाऊँ मैं ओमन ला, अउ बताहूँ त समझ भी नहीं पाए ओमन हा। ठीक है, यही बात रहिस, त मैं हा ओ समय वीडियो नहीं बना पाहूँ। त अतने तक से रहिस हे मोर वीडियो ह, अतने तक से रहिस हे मोर वीडियो ह। त thank you more video ला देखे बर आप मन के।